पूरा काठमांडी ग्राउंड पानी पानी। जोहार, मैं संवाददाता सूरज जोहार डुआस के साथ आज हमने आज आहिन क्रांति ब्लॉक राजाडांगा जीपी कर काठमांडी फुटबॉल ग्राउंड में। बीते रात पानी आवेक से पूरा ग्राउंड पानी पानी हुई जा है। वहाँ कर आदमी मन कर कहना है कि सरकार हुआ नाला कर प्रबंध कर देतक होले पानी निकल जातक। ग्राउंड में पानी भारे से वहाँ कर बसिंदा मन कर बहुत असुविधा हुआ थे। आज संडे कर दिन है के स्कूल मन छुट्टी है, वहाँ कर बच्चा मन के खेले कर भी समस्या हुआ थे और ग्राउंड कर सामने जे गांव है अंगना तक पानी ढुक जाते। चला पूरा वीडियो देखिए। Artlist.io. Music licensing reimagined.